जेके पाकिस्तान जे डिफ़ाल्ट जो बयानियो जोड़े रहा हुआ उहे अॼु किथे आहिनि। अवाम खे सोशल मीडिया सबबि पैदा थियल फितने खां परे रखणु सियासत रियासत जी ज़िम्मेवारी आहे। अवाम हुकूमत ऐं फ़ौज जे विच में मज़बूत रिश्तो ई पाकिस्तान जे तहफ़ुज़ ऐं तरक़ीअ जो ज़ामिन आहे। आज़ाद रियासत जी अहमियत ॼाणी हुजे त लिबिया, शाम, कश्मीर ऐं गज़ा जे अवाम खां पुछो। मुस्लमान जी हैसियत में असांखे नाउमीदीअ खां मना कयो वियो आहे। मुंहिंजो ईमान आहे त अल्लाह ताला असांखे दहशतगर्दीअ जे ख़िलाफ़ फतह हासिल कंदो। आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर जो इस्लामाबाद में यूथ कन्वेंशन खे ख़िताब। संदसि चवणु आहे त पाकिस्तान जो सभ खां वॾो ऐं क़ीमती असासो नौजवान आहिनि। कंहिं बि सूरत में नौजवाननि खे ज़ाया थियणु न ॾिनो वेंदो। पाक फ़ौज जो सिपह सालार ऐं आऊं ॿ जिस्म ऐं हिकु जान थी मुल्क लाइ कमु करे रहिया आहियूं। मुस्तक़बिल खे रोशन बणाइण लाइ अॼु तयारी करणी पवंदी। असांजो आइन क़ौमी वहदत जो मिसाल आहे। असांखे मुल्की मईशत खे ठीकु करणो आहे। दिफ़ाई इदारनि जूं मुल्क लाइ वॾियूं क़ुर्बानियूं आहिनि। दहशतगर्दी ख़तमु करण में सिक्योरिटी इदारनि जो मुख्य किरदारु आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जो नेशनल यूथ कन्वेंशन खे ख़िताब। चवे थो पाकिस्तान जी तरक़ीअ जी कुंजी नौजवाननि जे हथनि में आहे। दुश्मन अॼु असां ॾांहुं मेरी अक्सां नथो ॾिसी सघे। पाकिस्तान जो आइन वहदत जो निशान आहे जंहिं ते को बि इख़्तिलाफ़ न आहे। दहशतगर्दी जे ख़ात्मे जे लाइ 70,000 पाकिस्तानियुनि जान जी कुर्बानी ॾिनी आहे। क़ौमी यूथ कन्वेंशन में आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर बि शरीक। सभ खां सस्ती बिजली थर मां ठही रही आहे। थर पावर प्लांट मां 3,500 मेगावाट बिजली पैदा थी रही आहे। सिंध जे बिजली नेशनल ग्रिड में वञी रही आहे ऐं उतां सिधी फैसलाबाद वञे थी। थर मां पैदा थींदड़ बिजली सिंध में इस्तेमालु न पई थिए। असां वटि अंग अखर मौजूदु आहिनि। केतिरी बिजली सिंध खे ॾिनी पई वञे। हिन वक़्तु मुल्क जो सभ खां वॾो मसइलो बिजली आहे। असांखे बिजली पैदावार खे वधाइणो पवंदो ऐं वधीक सनअती यूनिट्स लॻाइणा पवंदा त जीअं मसइलनि मां निकिरी सघिजे। सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जूं लाहौर जे सहाफ़ियुनि सां ॻाल्हियूं। संदसि चवणु आहे त थर में सीड़पकारी जो फ़ाइदो पूरे पाकिस्तान खे थी रहियो आहे। असां पाकिस्तान लाइ वधीक कुर्बानियूं ॾियण लाइ तयारु आहियूं। अवाम जो पैसो अमानत आहे। हिन साल 4 अरब रुपयनि जो बसर एक्सपोर्ट कयो वियो आहे। सिंध में सिहत जे शोबे ते ध्यानु ॾिनो पियो वञे। सिहत जे शोबे में टेक्नोलॉजी ॾांहुं वधीक ध्यानु ॾेई रहिया आहियूं। असांखे पंहिंजूं इस्पतालूं बहितर करणियूं आहिनि। बरसाति मुतासिर इलाइक़नि जो दौरो कयो। सूरत हाल बहितर आहे। मुतासिर इलाइक़नि मां पाणी नेकाल कयो पियो वञे।